ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ
पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे।
ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे
ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं
रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं
रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् परागम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् परागम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं
सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत्पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत्पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत्पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत्पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत्पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत्पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत्पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत्पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत्पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत्पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत्पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत्पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत्पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत्पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत्पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत्पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत्पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत्पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं
सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चये ॐ पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतिं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम्बिकाम्